आज के समाचार सुन के तो मोला अचानक हैरानी होगे, लेकिन फिर भी मैं जात हूँ कोचिंग। लेकिन हैरानी वाली बात ये है कि पानी गिरत हे, तो मैं तो छुट्टी मारहूँ जी, है ना। यहाँ पास ये मतलब कुड़कुड़हा मन ला देख सकथो, आगी तापत हे, मतलब हटे नहीं है, बिहन्ना के फ्री फायर चलत हे। तो थोड़ा मैं भी मस्ती मजाक कर लेथंव आज सेंटर ना जाके। आज तो सांप ह आनंदे लेथे हमर चूल्हा पाट म बैठ के। चूल्हा पाट म एकर वजह से बैठे हे, काबर कि दंदकात हे संगवारी हो, ओह घाम तापे आ रिहिस हे हमन के चूल्हा पाट म, त मैं कोचक कोचक के ओला भगा दिए। यहाँ पास मैं खाना सब्जी खाए के तैयारी करत रहे हंव, त सांप ह मोला मिल गिस हे। खाए बर मैं जात रहे हंव अपन रूम, लेकिन मोर बरसों पुराना आदत, पानी लेके कभी नहीं बैठंव। तो मोला लगिस कि सांप ह मोला गाली देथे कि अम्मा ह मोला गाली देथे, दोनों म से एक झन ह मोला गाली तो देतेच हे कि जबरन के हमला कोचक कोचक के उठात हे वह कहिके। तो यहाँ पास अम्मा लइस हे पानी।